आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। सरकार नै जम्मू कश्मीर च महिला उद्यमियें गी सशक्त करदे होई उधमपुर च सीन ठाकरां थाह्र औद्योगिक एस्टेट गी महिला उद्यमियें दे नांऽ घोशत करी दित्ता ऐ ते महिला बटालियन कन्नै सरबंधत निर्माण कम्में गी मंजूरी बी देई दित्ती ऐ। जम्मू कश्मीर प्रशासनिक काउंसल नै संपत्ति दी पैह्ली बारी खरीद करने उप्पर स्टाम्प ड्यूटी पर 50 फीसद दी छूट दित्ती ऐ। पुलसा दे डरैक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ ऐ जे पाकिस्तान जम्मू कश्मीर च आतंकवाद गी परतियै जींदा करने आस्तै हर मुमकिन कोशश करा'रदा ऐ, तांई शोपियां जिले च लश्करे तैयबा दे द'ऊं आतंकवादी मारे गे न। उत्तरी कमान दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें व्हाइट नाइट कौर दा दौरा लाइयै सुरक्षा हालात ते कोर दी कार्रवाइयें सरबंधी त्यारियें दा जायजा लैता ऐ। ते मुक्ख सचिव होरें अज्ज सरकार दी प्रायोजित स्कीमें तैह्त दुआर लैने आह्ली दरखास्तै दी जांच आस्तै जे एंड के बैंक च जीएसएस ई-पोर्टल दी शुरुआत कीती ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी स्नेहा। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी अजें बी चैंता बनी दी ऐ, अस अपने श्रोतें गी अपील करा करने आं जे ओह् सोहगे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै तंदरुस्त रौह्ने आस्तै त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चै 2 गज दा सुरक्षत छिंडा रक्खो ते हत्थें ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। जम्मू कश्मीर च महिला उद्यमियें गी बढ़ावा देने लेई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अगुवाई च प्रशासनिक काउंसल नै सीन ठाकरां उधमपुर च उद्योगिक एस्टेट गी महिला उद्योगिक एस्टेट घोशित करी दित्ता ऐ। अपनी किस्मै दे इस पैह्ले फैसले कन्नै महिला उद्यमियें ते महिला उद्योगपतियें गी लाह् हासल होग, कीजे कोई बी ऐसा व्यावसायिक उद्यम जेह्दे च घट्टोघट्ट 51 फीसद हिस्सा कुसै महिला उद्यमी दा होग, ओह् इस फैसले तैह्त लाह् हासल करने दी हकदार होई जाग। एह्दे अलावा जम्मू कश्मीर च जमीनें दी अलाटमेंट सरबंधी नमीं उद्योगिक नीति हेठ योग्य महिला उद्यमियें गी समेंबद्ध ते पारदर्शी व्यवस्था राहें जमीं दा उचित हिस्सा अलाट बी कीता जाग। प्रशासनिक काउंसल नै सोपुर, बारामूला ते परगालता जम्मू च महिला बटालियनें लेई निर्माण कम्में गी बी मंजूरी देई दित्ती ऐ। इ'नें निर्माण कम्में उप्पर अंदाजन 50-50 करोड़ रपेऽ दी लागत आग ते एह्दे तैह्त प्रशासनिक ब्लाक, रिहायशी परिसर ते होस्टल जनेह् दफ्तर आह्ली इमारतें ते होरनें ढांचें दा निर्माण कीता जाग। एह्दे शा पैह्ले महिलाएं खलाफ अपराधें च बाद्धे आह्ली समस्या कन्नै निब्बड़ने लेई सरकार नै द'ऊं महिला बटालियनां कायम कीतियां हियां ते इं'दे लेई 2014 असामियें गी मंजूरी बी दित्ती ही। इ'नें असामियें लेई भर्थी दा कम्म ऐल्लै चला'रदा ऐ। इक म्हत्तवपूर्ण गैं पुटदे होई प्रशासनिक कौंसल नै घरें मकानें सरबंधी सैक्टर च पैह्ली बारी संपत्ति खरीदने आह्ले सभनें लोकें गी 2 ब'रें तगर दी अवधि लेई स्टाम्प ड्यूटी च 50 फीसद दी छूट देने दी मंजूरी देई दित्ती ऐ। इस फैसले दा मकसद जम्मू कश्मीर दे रियल एस्टेट सैक्टर गी बढ़ावा देना ते बजार च औने लेई नमें खरीदारें दा दिल बधाना बी ऐ। प्रशासनिक कौंसल नै घरें मकानें ते शैह्री विकास मैह्कमे गी आखेआ ऐ जे ओह् तौले शा तौले इस फैसले गी व्यवस्थित तरीके कन्नै लागू करोआने गितै लोड़चदे तौर तरीकें दा पता लान। जम्मू कश्मीर पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें अज्ज आखेआ जे पाकिस्तान जम्मू कश्मीर च दम त्रोड़ा करदे आतंकवाद दा नमें सिरेआ जान भरने दे माड़े मनसूबें गी पूरा करने लेई हर मुमकिन हरबा बरता करदा ऐ। उधमपुर च डीडी न्यूज दे संवाददाता कन्नै चेचे तौर उप्पर गल्ल करदे होई उ'नें आखेआ। बार बार कोशिशें होती हैं कि जम्मू के खित्ते में जो जिले बड़े लंबे अरसे से अमन की राह पर चल रहे हैं, उनको डिस्टर्ब किया जाए, वायलेंस जो है उसको पैदा किया जाए, जिसके लिए चाहे आईईडी, ग्रेनेड, वेपन, बाकी हथियार जो कभी ड्रोन के जरिए से, कभी बॉर्डर पार से, बाकी जरियों से भेजे जाते हैं। मगर मुझे इस बात की खुशी है, फख्र है कि हमारी पुलिस फोर्सेस और पुलिस के साथ साथ जो बाकी सिक्योरिटी फोर्सेस हैं, मिल करके बहुत अच्छा रोल अदा कर रही हैं और अभी तक इस तरह की जितनी कोशिशें की गई, उनको नाकाम किया गया है। आज पिछले सालों के मुकाबले में बिल्कुल कम से कम नंबर पर मिलिटेंसी है। डीजीपी होर इक महिला पुलस थाने दा उद्घाटन करने लेई अज्ज उधमपुर दे इक ध्याड़े दे दौरे पर हे। इस मौके उ'नें पुलस अकैडमी दा बी दौरा लाया ते उत्थै सखेत्तरुएं ते प्रोबेशनी अफसरें लेई केईं सुविधाएं दा उद्घाटन बी कीता। कश्मीर घाटी दे शोपियां जिले दे अमशीपोरा इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। एएनआई दी रिपोर्ट मुजब, कश्मीर दे आईजीपी विजय कुमार हुंदे हवाले कन्नै जानकारी दित्ती गेई ऐ जे इस टाकरे च मारे गेदे दवै आतंकवादी लश्कर-ए-तैयबा संगठन कन्नै सरबंधत हे। आतंकवादियें आसेआ कीती गेदी लगातार गोलीबारी च इक नागरिक दी मौत बी होई गेई ऐ। इक एके-56 रफल, इक पस्तौल ते दूए असले सनें मता सारा ऐतराज आह्ला समेआन बी बरामद कीता गेआ ऐ। भारत दी आजादी का 75वां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा खेतरी समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया @75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजियै 20 मिंटें आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उं'दे नांऽ दी घोशना अगले रोज मंगलवारें बडले आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गै अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन, तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उं'दे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गै एह् बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन, तां जे अस उसी अपने सोशल मीडिया उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। फौज दी उत्तरी कमान दे General Officer Commanding in Chief Lieutenant General Upendra Dwivedi होरें अज्ज व्हाइट नाइट कोर दा दौरा लाया। व्हाइट नाइट कोर दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल मनजिंदर सिंह होरें उत्थै पुज्जने पर उंदा स्वागत कीता। लेफ्टिनेंट जनरल मनजिंदर सिंह होरें फौजी कमांडर होरें गी मौजूदा सुरक्षा हालात ते कोर दिएं कार्रवाइएं सरबंधी त्यारिएं बारै जानकारी दित्ती। फौजी कमांडर होरें कोर हैडक्वार्टर दे सीनियर अधिकारिएं कन्नै बी गल्लबात कीती ते खित्ते च सुरक्षा ते स्थिरता यकीनी बनाने आस्तै कोर दे सब्भनें अधिकारिएं ते जवानें पास्सेआ कीते जा'रदे जतनें दी सराहना कीती। उनें युवाएं दे जीवन स्तर च सुधार आह्नने ते आपरेशन सद्भावना दे बक्ख-बक्ख प्रोजेक्टें तैह्त महिलाएं दे सशक्तिकरण लेई कीते जा करदे खास जतनें लेई बी उंदी सिफ्त कीती। भारी बर्फबारी दे कारण किश्तवाड़ जिले दी मरगन टाप थाह्र नारीबल वारवां इलाके च फसे दे छें जनें गी किश्तवाड़ पुलसा नै सुरक्षित बचाई लैता ऐ। जम्मू कश्मीर च डिजिटलीकरण आह्ली प्रक्रिया जारी रखदे होई मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें अज्ज J and K bank दे जीएसएस ई-पोर्टल दा शुभारंभ कीता। उनें आखेआ जे सरकार दी प्रायोजित स्कीमें तैह्त बैंक च दोआर आस्तै दित्ती गेदी दरखास्तें दी पारदर्शी ढंगै कन्नै जांच करने ते पता लाने लेई एह् इक म्हत्तवै आह्ली गैंह् साबत होग। उनें बैंक गी एह् यकीनी बनाने लेई आखेआ जे 15 मार्च तोड़ी सब्भनें 15 केंद्री प्रायोजित स्कीमें गी मोबाइल उप्पर पोर्टल कन्नै जोड़ी दित्ता जा। इस मौके J and K bank दे मैनेजिंग डायरेक्टर होरें जानकारी दित्ती जे जीएसएस ई-पोर्टल दे शुरू होई जाने कन्नै दरखास्तें दी जांच पड़ताल आह्ली प्रक्रिया च फौरन सखाल होई जाग। उनें आखेआ जे 15 दिनें थमां बद्ध वक्फे तोड़ी बकाया पेदी दरखास्तें आस्तै उच्च अधिकारिएं थमां कारणें बारै रिपोर्ट तलब कीती जाग ते इसी स्हेई करने आस्तै आखेआ जाग। जम्मू पुंछ लोकसभा हलके थमां संसद सदस्य जुगल किशोर शर्मा होरें अज्ज जिला विकास तालमेल ते निगरान कमेटी दिशा दी इक बैठक लाइयै रजौरी जिले च तोढ़ चाढ़ी जा करदी केंद्र प्रायोजित योजनाएं तैह्त हासल माली ते ठोस उपलब्धियें दा जायजा लैता। संसद सदस्य जुगल किशोर शर्मा होर बन्ने आह्ले जिले रजौरी दे त्र'ऊं दिनें दे दौरे पर न। राजौरी जिला में हमारी दिशा की मीटिंग थी, इसलिए की जाती है कि भाई एक रिव्यू हो, ताकि डिपार्टमेंट के जो हेड हैं, जो ऑफिसर हैं, उनकी जो जिम्मेवारी बनती है, क्या वो उसको बखूबी निभा रहे हैं कि नहीं निभा रहे हैं, और जो पैसा केंद्र की तरफ से आता है जिस स्कीम के लिए, क्या वो यूटिलाइज हो गया या ना हुआ। कई ऐसी स्कीम्स थी जिसमें अभी पैसा जो है वो बकाया है, वो पूरा पैसा नहीं लगा है। हमें जहाँ पर टारगेट फिक्स किया है कि भाई 31 मार्च तक ये सारा पैसा जो है वो लग जाना चाहिए, उसके लिए जहाँ पर चर्चा जो है वो की गई। राष्ट्रव्यापी आजादी का अमृत महोत्सव मुहिम दे हिस्से दे तैह्त कठुआ जिले दे बरनोटी ब्लाक च कुड़ियें दे सरकारी हायर सकैंडरी स्कूलै च एक भारत श्रेष्ठ भारत, नशे दी कबैत, कोविड बारै उचित व्यवहार, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ते फिट इंडिया बगैरा जनेही केईं योजनाएं बारै जागरूक करने आस्तै द'ऊं रोजा कार्यक्रम अज्ज सम्पन्न होई गेआ। एह्दा आयोजन भारत सरकार दे सूचना ते प्रसारण मंत्रालय हेठ खेतरी आउटरीच ब्यूरो नै कठुआ दे फील्ड आउटरीच ब्यूरो कन्नै रलियै कीते दा हा। इयै जनेह् कार्यक्रमें दा सरिस्ता करने दा मकसद आम लोकें गी आजादी का अमृत महोत्सव आह्ले समारोहें च शामल करना ऐ। गांधीनगर जम्मू आह्ले पद्म श्री पद्मा सचदेव सरकारी महिला पीजी कालेज नै आईक्यूएसी दे सैह्योग कन्नै इक वेबिनार दा सरिस्ता कीता, जेह्दा विशे सार हा कोविड-19 दे समें दरान साइबर अपराध ते इंदी रोकथाम सरबंधी हीले। इस वेबिनार दा सरिस्ता साइबर जागरूकता दिवस आह्ली श्रृंखला तैह्त कीता गेदा हा ते एह्दे च कुल 90 विद्यार्थियें वर्चुअल तरीके कन्नै हिस्सा लैता। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। सरकार ने जम्मू कश्मीर च महिला उद्यमियें गी सशक्त करदे होई उधमपुर च सीन ठाकरां थाह्र उद्योगिक एस्टेट गी महिला उद्यमियें दे नांऽ घोशित करी दित्ता ऐ ते महिला बटालियन कन्नै सरबंधत निर्माण कम्में गी मंजूरी देई दित्ती ऐ। जम्मू कश्मीर प्रशासनिक कौंसल ने संपत्ति दी पैह्ली बारी खरीद उप्पर स्टांप ड्यूटी उप्पर 50 फीसदी दी छूट दित्ती ऐ। पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे पाकिस्तान जम्मू कश्मीर च आतंकवाद गी परतियै जिंदा करने आस्तै हर मुमकिन कोशश करा'रदा ऐ। तांई शोपियां जिले च एलईटी दे द'ऊं आतंकवादी मारे गे। उत्तरी कमान दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें व्हाइट नाइट कोर दा दौरा लाइयै सुरक्षा हालात ते कोर दी कार्रवाइयें दी त्यारियें दा जायजा लैता। ते मुक्ख सचिव होरें अज्ज सरकार दी प्रायोजित स्कीमें तैह्त दुआर लैने आह्ली दरखास्तें दी जांच आस्तै J and K bank च जीएसएस ई-पोर्टल दी शुरुआत कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।